देखिए हमारा घर की अगवा से पिछवाड़े भी बढ़िया बढ़िया फूलन के वृक्ष बा, जेमें गुड़हल बा, वो रात रानी के कहला एक और भी बना हो हर सिंगार कनेर जौन कनैल भी कहल जाला, कनेर के हर सिंगार के पेड़ फूलन के बड़े बड़े विशाल बाटे पिछवाड़े, आगे अड़हुल के गुलाब के ये सब फूल बा। अब भी सारे आदमी कबले रखवारी करिए कर कि 2-3 बजे राती खान से उठ के फूल तुरे खाती एक जनी निकल जाती है टोला में। एक ना ही पूरा जगह जगह जेकरी जेकरी द्वारे बा सगरो नोच के पूरा फाड़ भर के जल बुझाई कि आज भी भाजी बना के इनके पेट भर जाई, उतना भर लेके जाइए। कम से कम 100-200-400 फूल ना रही तो उनके पूजा ना हुई। एक हम ढकोसला मानी ले तौर से प्रकृति के शोभा होला फूल, देवता देवी के जितना चढ़ौले से ओके प्रसन्नता हुई, ओकरी कई गुना उखिला रहे, खाली पौधा में रहे तो हमार मन हर्षित रहेला। हम जानी ले कि वही में भगवान बाणे। खैर जैसन होखे, हम अपन विचार एगो कविता में लिखे के कोशिश कईनी, सुनी। मतवा तो मात्र एगो कहल जाए कि मात्र एगो नाम दिया गया खाली। ऐसा ऐसा हजारों मतवा, लाखों मतवा हजारों गांव में हुई हैं, जे दिखावा ज़्यादा करत हुई, पूजा कम करत हुई। मतलब ऐसे बा। कविता सुनल जा कि बाड़ू तू ही पुजारी मतवा, बाड़ू तू ही पुजारी मतवा, धरती पर अवतारी मतवा, इतना नेम धर्म की बादो कैसे भइल बीमारी मतवा। बाड़ू तू ही पुजारी मतवा, धरती पर अवतारी मतवा, इतना नेम धर्म की बादो कैसे भइल बीमारी मतवा। पाठ करेलू नवरातन में, बाकी भरल बुराई मन में। पाठ करेलू नवरातन में, बाकी भरल बुराई मन में। उनके एने इनके ओने, आग लगैबू चारू कोने। हे घर फोरन दही जोरन, की मंगबू तरकारी मतवा। बाड़ू तू ही पुजारी मतवा, धरती पर अवतारी मतवा, इतना नेम धर्म की बादो कैसे भइल बीमारी मतवा। गोड़े में चक्कर बा तहरी, घरे दुआरे खेते बहरी। गोड़े में चक्कर बा तहरी, घरे दुआरे खेते बहरी। पिल्ली जस झाकेलू भीतर, बा तोहरो इतिहास विचित्र। पिल्ली जस झाकेलू भीतर, बा तोहरो इतिहास विचित्र। अब से ना बचपन से सगरो, देखी ले होशियारी मतवा। बाड़ू तू ही पुजारी मतवा, धरती पर अवतारी मतवा, इतना नेम धर्म की बादो कैसे भइल बीमारी मतवा। नींद खुले भोरहरिये रोजे, फूल बैटरी बार के खोजे। पूजा कम देखावा लंबा, पूजा कम देखावा लंबा, कैसे कष्ट हरे जगदम्बा। पूजा कम देखावा लंबा, कैसे कष्ट हरे जगदम्बा। ओकरे भला करे भगवानो, आदत जमन सुधारी मतवा। ओकरे भला करे भगवानो, आदत जमन सुधारी मतवा। बाड़ू तू ही पुजारी मतवा, धरती पर अवतारी मतवा, इतना नेम धर्म की बादो कैसे भइल बीमारी मतवा।